रूम में रहत रहत एकदम मन पागल हो गता खा आ हो गो आ सुत का करो हमनी के तनी मनी गाँवटी हो जाए बिहार के हो जा तो चाहबे नहीं करी का करो अब फिल्म के सेट पर आई बनी अब रूम मिलल बा अपन रहत नहीं यही बा जब हमार सीन लगी तब जाए के पड़ता। नमस्कार प्रणाम हम बनी आप सबके भाई एक्टर कॉमेडियन भूटाली मैन। आज देखिए अपन ब्लॉग बनावत तनी वीडियो। आज हम अपना रूम में बानी आप सब देखत तनी जा कि एकदम रूम में तो पागल हो गल बात नहीं रहत रहत का करब हमनी के तनी मनी बहरी वहरी नहीं जा निकल पाओ। शूटिंग के समय जानते बानी जे शूटिंग तनी होला तो तनी टाइम लागेला 1 महीना लागेला कम से कम। तना मन उबिया भी बाकी कहीं मत देखिए एकदम पागल हो मन बस आदमी खाता सुतता होगता अरे बाप का करो। और देखिए रूम में अपना हम अपन रहतनी अकेले रहतनी का करो एकदम मन है एकदम मन उबिया गुल बा। अभी शूटिंग अभी चलता सबके चलता शूटिंग सबके सीन होला फिल्म के बता दी कि सबके जेकर जेकर सीन रहेला उहे बस माने काम करेला। ओकरा बाद सीन जब हमार लागी तो गाड़ी आई ओकरा बाद हम एले निकलब। ऐसे फिल्म के रूल रहुआ सब जानते मैंने जा एगो रहुआ सबके गाना सुनावे को मन करता है कि एगो हम गा दी का गाना रहुआ सब हमारा कैसे आशीर्वाद बनौले रही प्यार दुलार आशीर्वाद बनौले रही एगो गाना सुना देता नहीं बहुत पवन भैया के एगो गाना है रहलस वाला 4 दिन से पियावा बाना पाता कि सोची सोची जिया हमरो अरे सोची सोची जिया हमरो काहे घबराता दरोगा जी हो 4 दिन से पिया बाबा न पाता दरोगा जी हो 4 दिन से पिया बाबा न पाता कि शहरों में खोजनी अरे बजरिया बजरिया कतही बलम जीना आवेले नजरिया उनके खातिरों में नन्हका उनके खातिरों में नन्हका खाना नहीं खाता दरोगा जी हो 4 दिन से पिया बाबा न पाता दरोगा जी हो 4 दिन से पिया बाबा न पाता। आप सब कैसन लागल हो कमेंट करके ज़रूर बताइए। हमार गाना आप सब के आशीर्वाद प्यार दुलार ऐसा ही मिलत रहो और ताकि हम काम ऐसा ही करत रही। देखिए बता दी कि रूम के बाहरी देखिए एकदम नज़ारा घाम भइल बा और ठंडा भी अब तुरंत चालू होखे वाला बा। ठंडा में आप सब बच के रहब जा और रजाई में ओढ़ी के रहब जा काहे से कि मेहरारू संग रहे के बा। ये सही मेहरारू जानते बनी जा है सही बात बा। हमार तो भी शादी नहीं के भइल का करो लेकिन रउआ सबके आशीर्वाद रही तो जरूर हमार शादी होई। लेकिन जरूरी बा शादियों कोई जीवन हो जीवन भाई तो जरूरी बा न शादी कोई। देखिए हमार तनी हाथ हवा छोट हो जाता है इसके चलते हमार दिक्कत होता है नहीं बना पाओ। देखिए भाई ये तो बात बा फिल्म में जौन ऐस मिलेला न कहीं के नहीं के देखते बानी। अब अपन हाइट दिखा देते हैं रउआ सबके अपन रूम बा और फिल्म वाला रूम मिलल बा अपन आप सब और कि और चलिए आप सब ऐसे ही आशीर्वाद हमारे बनौले रही हमारे वीडियो के कमेंट लाइक कमेंट करत रही आ चाँद के शेयर तनी भाई की खातिर कह दी कि हम तनी मनी आगे बढ़ जाई रेलत रही जाए। रउआ सब आशीर्वाद चाही बस रउआ सब आशीर्वाद दी जाए ठीक बा। जय हो।